ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। भारतीय जनता पार्टी के बड़का नेता अउ प्रधानमंत्री ह आज सरगुजा लोकसभा क्षेत्र के अंबिकापुर नगर म आम सभा ल करिन संबोधित। किहिन, केंद्र के भाजपा सरकार आतंकवाद अउ नक्सलवाद के खिलाफ करत हे कड़ा कार्रवाई। प्रदेश म लोकसभा चुनाव के दूसर चरण म राजनांदगांव, महासमुंद अउ कांकेर संसदीय क्षेत्र म आज संझा चुनाव प्रचार थम गे। ये क्षेत्र मन म 26 अप्रैल के होही मतदान। अउ आज कांकेर लोकसभा क्षेत्र अउ महासमुंद लोकसभा क्षेत्र के मतदान केंद्र म मतदान कर्मी मन ल भेजे गिस हेलीकॉप्टर ले। उहें, 3243 मतदान केंद्र म कराए जाही वेबकास्टिंग। अब समाचार विस्तार ले। भारतीय जनता पार्टी के बड़का नेता अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज सरगुजा लोकसभा क्षेत्र के अंबिकापुर नगर म आम सभा म बोलत आरोप लगाइन कि कांग्रेस के प्रयास रहे हे कि आदिवासी अउ अनुसूचित जाति के आरक्षण कमती करके धर्म के आधार म आरक्षण दे जाए। श्री मोदी ह किहिन कि कांग्रेस संविधान बदल के अनुसूचित जाति, जनजाति अउ पिछड़े वर्ग के अधिकार अपन वोट बैंक ल देना चाहत हे। ओमन किहिन कि आरक्षण के रक्षा सिर्फ भाजपा ह कर सकत हे। श्री मोदी ह किहिन कि अइसन लोगन जउन भारत ल शक्तिशाली अउ आत्मनिर्भर नइ देखना चाहत हे, ओमन देश म विपक्ष के गठबंधन वाले कमजोर सरकार चाहत हे। केंद्र के भाजपा सरकार आतंकवाद अउ नक्सलवाद के खिलाफ कड़ा कार्रवाई करत हे। ओमन ह आरोप लगाइन कि कांग्रेस ह हिंसा फैलइया लोगन के समर्थन करथे। प्रदेश म लोकसभा चुनाव के दूसर चरण म राजनांदगांव, महासमुंद अउ कांकेर संसदीय क्षेत्र म आज संझा चुनाव प्रचार थम गे। अब प्रत्याशी घर-घर जाके लोगन ले मिलही। ये तीनों लोकसभा क्षेत्र म 26 अप्रैल के मतदान होही। राजनांदगांव लोकसभा क्षेत्र के पंडरिया, कवर्धा, खैरागढ़, डोंगरगढ़, राजनांदगांव, डोंगरगांव अउ खुज्जी विधानसभा क्षेत्र म बिहनिया 7 बजे ले संझा 6 बजे तक वोट डारे जाही। उहें, मोहला मानपुर विधानसभा क्षेत्र म बिहनिया 7 बजे ले मंझनिया 3 बजे तक मतदान होही। महासमुंद लोकसभा क्षेत्र के सरायपाली, बसना, खल्लारी, महासमुंद, राजिम, कुरूद अउ धमतरी विधानसभा क्षेत्र म घलो बिहनिया 7 बजे ले संझा 6 बजे तक मतदान होही। सिर्फ बिंद्रा नवागढ़ विधानसभा क्षेत्र के नौ मतदान केंद्र मन म बिहनिया 7 बजे ले मंझनिया 3 बजे तक लोगन अपन वोट डार सकही। अइसने कांकेर लोकसभा क्षेत्र के सिहावा, संजारी, बालोद, डोंडी लोहारा, गुंडरदेही विधानसभा क्षेत्र म बिहनिया 7 बजे ले संझा 6 बजे तक वोट डारे जाही। संगे संग अंतागढ़, भानुप्रतापपुर, कांकेर अउ केशकाल विधानसभा क्षेत्र म वोट डारे के बेरा बिहनिया 7 बजे ले मंझनिया 3 बजे तक तय हे। ये तीनों लोकसभा क्षेत्र म तीन महिला उम्मीदवार समेत 41 झन चुनाव मैदान म हे। एमा मुख्य रूप ले पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल, संतोष पांडे, ताम्रध्वज साहू, रूपकुमारी चौधरी, भोजराज नाग अउ ब्रजेश ठाकुर शामिल हे। खबर के मुताबिक, दूसर चरण म राजनांदगांव, महासमुंद अउ कांकेर निर्वाचन क्षेत्र म मतदाता मन के संख्या 52,84,938 हे। दूसर चरण के मतदान बर 6567 मतदान केंद्र बनाए गे हे। दूसर चरण म 26 अप्रैल के होवइया लोकसभा चुनाव बर मतदान कर्मचारी मन ल भेजे जावत हे। आज कांकेर लोकसभा क्षेत्र के नौ मतदान केंद्र बर 72 मतदान कर्मचारी हेलीकॉप्टर ले मतदान केंद्र बर भेजे गीस। अइसने महासमुंद लोकसभा क्षेत्र के गरियाबंद जिला म दू मतदान केंद्र बर 15 झिन मतदान कर्मचारी मन ल हेलीकॉप्टर ले भेजे गे हे। उप मुख्य निर्वाचन पदाधिकारी अपूर्व प्रियेश टोप्पो ह रईपुर म पत्रकार मन से गोठबात करत ये जानकारी दीन। ओमन बतइन कि दूसर चरण म 3243 मतदान केंद्र म वेबकास्टिंग कराए जाही अउ एखर मॉनिटरिंग बर राज्य स्तर म कमांड एंड कंट्रोल रूम बनाए गे हे। प्रदेश म दूसर चरण के चुनाव प्रचार सिराए के बाद अब राजनीतिक पार्टी तीसर चरण बर जोर आजमाइश करत हे। प्रमुख पार्टी भाजपा अउ कांग्रेस के बड़े नेता चुनाव प्रचार ल लेके सरलग छत्तीसगढ़ के दौरा करत हे। भाजपा के बड़का नेता अउ केंद्रीय गृह मंत्री अमित शाह 26 अप्रैल के दुरूग लोकसभा क्षेत्र के बेमेतरा म एक जनसभा लीही। उखर दौरा ल लेके भाजपा ह तियारी शुरू कर दे हे। दुरूग लोकसभा क्षेत्र ले विजय बघेल भाजपा उम्मीदवार हरय। दूसर कोति कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे के 28 अउ सांसद राहुल गांधी के 29 अप्रैल के छत्तीसगढ़ दौरा प्रस्तावित हे। श्री खड़गे 28 अप्रैल के जांजगीर म जनसभा ले सकत हे। ये लोकसभा क्षेत्र ले डॉक्टर शिवकुमार डहरिया कांग्रेस उम्मीदवार हे। उहें, राहुल गांधी के 29 अप्रैल के बिलासपुर म जनसभा प्रस्तावित हे। बिलासपुर ले कांग्रेस ह देवेंद्र यादव ला टिकट दे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। प्रदेश म दूसर अउ तीसर चरण के लोकसभा चुनाव बर प्रशासनिक तैयारी जोरदरहा होवत हे। खैरागढ़, छुईखदान, गंडई जिला म शत-प्रतिशत मतदान कराए बर व्यापक अभियान चलाए जात हे। जिला म 26 अप्रैल के वोट डारे जाही। इहां बीएलओ मतदाता पर्ची लेके घर-घर पहुंचत हे। उहें, बूथ स्तर के अधिकारी ह कलेक्टर चंद्रकांत वर्मा ला चुनई तिहार के नेवता दीन अउ मतदाता पर्ची देके 26 अप्रैल के अपन पोलिंग बूथ पहुंच के मतदान करे बर किहिन। कलेक्टर श्री वर्मा ह जिलावासी मन ले सबो काम छोड़ के सबले पहिली वोट डारे के अपील करीन। उहें, बिलासपुर जिला म 7 मई के होवइया चुनाव ल लेके कलेक्टर अवनीश शरण ह सेक्टर अधिकारी मन के बइठका लीन अउ चुनाव के तियारी ल देखिन। बइठका म कलेक्टर ह स्वीप कार्यक्रम ल बने ढंग ले चलाए अउ मतदान केंद्र तक मतदाता मन ल लाए बर कतकोन सुझाव दीन। मतदान बर घर-घर दस्तक अउ पिंवरा चाउर दे के नेवता दे के संगे संग मतदान केंद्र म मतदाता मन बर पीये के पानी अउ घाम ले बांचे के बने व्यवस्था करे के निर्देश दीन हे। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह आज रईपुर रेलवे स्टेशन पहुंच के यात्री मन ले गोठबात करीन। ये दौरान मीडिया ले चर्चा करत श्री बैज ह किहीन कि गर्मी के छुट्टी चलत हे अउ बर बिहाव घलो होवत हे। अइसन म ट्रेन के रद्द होय अउ अबेर ले चले के सेती यात्री मन ल बड़ परेशानी होवत हे। 18 ठिन ट्रेन ल फेर रद्द कर दे गे हे। ओमन आरोप लगइन कि देश म आज एको ट्रेन अइसन नइ हे, जउन बेरा म पहुंचत होही। पाछू 3 बछर ले छत्तीसगढ़ ले होके जवइया करीबन 60,000 ले जादा ट्रेन ल रद्द करे गे हे। छत्तीसगढ़ प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह संयुक्त महासचिव राघवेंद्र सिंह ठाकुर ल पार्टी संगठन के खिलाफ काम करे जाय के आरोप म कांग्रेस के प्राथमिक सदस्यता ले 6 बछर बर निष्कासित कर दे हे। ए संबंध म आज प्रभारी महामंत्री मलकीत सिंह गेंदू ह आदेश जारी कर दे हे। दंतेवाड़ा जिला म 18 झिन माओवादी मन ह आज पुलिस के आगू आत्मसमर्पण कर दीन। खबर के मुताबिक, लोन वर्राटू अभियान म ये माओवादी मन ह पुलिस अधीक्षक गौरव राय के आगू आत्मसमर्पण करिन हे। ये सबो माओवादी भैरमगढ़ अउ मलांगीर एरिया कमेटी के सदस्य रिहीन। सिकंदराबाद रेल मंडल के काजीपेट जंक्शन कोंडापल्ली सेक्शन अउ विजयवाड़ा रेल मंडल के विजयवाड़ा गोधरा जंक्शन के बीच तीसर रेल लाइन के काम करे जाही। एखर सेती कोरबा कोचुबेली एक्सप्रेस 1, 4, 8, 11, 15 अउ 22 मई के रद्द रही। अइसने कोचुबेली ले चलइया ये ट्रेन 29 अप्रैल, 2, 6, 9, 13, 16 अउ 20 मई के रद्द रही। उहें, विशाखापट्टनम गांधीधाम एक्सप्रेस, पुरी ओखा एक्सप्रेस अउ विशाखापट्टनम निजामुद्दीन एक्सप्रेस घलो आने रद्दा ले चलही। अब जानन मौसम के हाल। प्रदेश म काली 25 अप्रैल के एक दू जगह म छुटपुट बरसा होय अउ गरज चमक संग छींटा बौछार हो सकत हे। मौसम विभाग के मुताबिक प्रदेश के कतकोन जगह म हवा गरेर संग गाज गिरे के संभावना हे। उहें, अधिकतम तापमान म कोनो किसम के फेरबदल नइ होवय। रेल मंत्रालय ह माईलोगन मन के सुरक्षित यात्रा बर मेरी सहेली, ऑपरेशन मातृशक्ति जइसन पहल शुरू करे हे। अभी महिला आरपीएफ कर्मी के 230 ले जादा समर्पित मेरी सहेली टीम ला देश भर के आने-आने रेलवे स्टेशन म तैनात करे गे हे, जउन 400 ले जादा ट्रेन ला कवर करथे अउ हर एक दिन करीबन 14,000 ले जादा महिला यात्री मन ला मदद देथे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। भारतीय जनता पार्टी के बड़का नेता अउ प्रधानमंत्री ह आज सरगुजा लोकसभा क्षेत्र के अंबिकापुर नगर म आम सभा ला करिन संबोधित। किहिन, केंद्र के भाजपा सरकार आतंकवाद अउ नक्सलवाद के खिलाफ करत हे कड़ा कार्रवाई। प्रदेश म लोकसभा चुनाव के दूसर चरण म राजनांदगांव, महासमुंद अउ कांकेर संसदीय क्षेत्र म आज संझा चुनाव प्रचार थम गे। ये क्षेत्र मन म 26 अप्रैल के होही मतदान। अउ आज कांकेर लोकसभा क्षेत्र अउ महासमुंद लोकसभा क्षेत्र के मतदान केंद्र मन म मतदान कर्मी मन ल भेजे गिस हेलीकॉप्टर ले। उहें, 3243 मतदान केंद्र म कराए जाही वेबकास्टिंग। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।